ये मुड़िया ने मारसी मार दे मार दे रो मुड़िया ने मारसी मार रो मार ए देखो बाबू ए दे हेला अगाओ आ दे ए माहू की सोनी करवा काना बेटू छु मुड़िया मार छे ए दे हेला ए दे आ देख आ ए दे हेला हटा मुड़िया हटा ए मक्कला ना मित्रा मुड़ी हटा निकर मुड़िया हम मुड़ी हिकर ढेड़ा है देबे नहीं मते लाइला सिला मुड़िया ए दे मु जनता का हटा ए दे हेना पिलार मनो नहीं बोलू छे केतन मारतिरा पूरा पेटी लागी करी कामैलो पेटी लागी करी हो बोलू छे जानी छे हंता जन छे आ दे हेला तोते एक्चुअली बुलू के दरकार केनता ई कहलु का एगो 20 में पिठी लाग बोलू खा जा पिठी लागी कर बोल आ बोलू तोरा पेटी लागी कर हो बोली मुझे पिठी वाला बता एंती पड़ू छे हेंती पड़ू छे बेलंता नमलम हां लमेलम पूरा पेटी लगा दे एंता रो थारे जानी छे मैं कान छेलो छु ए देखो बाई दे सर्वारिष्ट शांति हो धन जन गोपलक्ष्मी प्राप्त हो मरिबा पर्यंत वंचित था उठ गो तोर मार थुतना हो का हला मरि जाऊ छे राड़ी पो ना वो मरी जा बोलू छु हेंता नहीं बोलबार पिला ओहि छु दुती घरे भूल बुझुचन ओहि जा बोल तुम पर मी ओहि छे ए बाबू कहि जो वाला कहि जो बोल दे ओहि जगह मु तो सुन जे कहते मरि जा बोला हल ना मरी जा बोलू हेंता नहीं बोली पिला का रो तो कोई लुगा ओहि जा कान बछु हो रे रो तो कोई छे तू कह छे जे का बोलू कहि दे तो ए बाबू मरिबा पर्यंत वंची रह बोली मोलू कह का बोलू जी बाबू रे मरिबा पर्यंत धन जन गोपलक्ष्मी प्राप्त हो बढ़िया हला हैं सबु तुमको शुभ शुभ हो इटा भी 3 नंबर हला ठीक है ला मरिबा देखलु मोरिया पर डी बोतला पड़े केंता हला नहीं हां वाह तोटा तो चप करू छे गो हटा फटफट हाय तोटा देख दो कहला मोरिया बोला के बाद तरबूज भार भेला केंता पिला का बोला जानछु कामेरा सर्वारिष्ट शांतिरिष्ट धन जन प्राप्तरिष्ट छुआ पिला करिष्ट जेते दिन बचिष्ट एस करिष्ट हेते लगे हने मैं ब्रेक ठीक मारू थली हां बेले हेंता वाला ने हां बेले जेते दिन बची थिबु हां तोर ये पिंडटा हंता थवेला ना वो मुझे मोरी जा बोला ने गो काहे तो हमारी मां तोते पिला हाथ के टाकर खराब न हुआ मामू को बेला इटा से पिला हां देख रे आगो पिला गुड़ हाथला चिल्ली हिला हां एंता टंका बराबर होलला गाड़ सब को खाना खाऊ जे पिओल एंता ही एबे बाबू जिनिस खाऊ छे खाना खाला जिनिस दही मोही छेना खिरसा जेते बाहरी से सब ताकर गुहालटा एंता क्या मामू को आगो का जिनिसटा हेला तुमर उना आगो का जिनिसटा हेला तुमर उना गनो नर कान्हा हमर सोना खुरी रूपे बाजी गला गिना तोर बिना फटाई देमी मुई जेन কথা कहले ता श्रीवार थोरी जउ का करे एंता हो छु गो बा मते ती चोरी बुली नी खाई दो का मुछे चोरी बुली खाबू तोर गिना जन फटाई देमी तोर तेल गिना ई गाछो से का मिश्रेगा से आकाश मिश्र गाछो के रक्ताने और मते ता संगे छुटाता नहीं तोते गेट आउट करबा गाछो कहा के मते कोले तोते भी करबा तो मुई भी पजे जिमी वैसे कानो हटा मुई भी जिमी माहू को आगो काजी लिस्टा हेला तुमर मुना आर काजी लिस्टा हेला तुमर मुना गनो दर कान्हा मोर दा खुरी उपरा बाजी गला गिना होगो सुना खुरी उपरा बाजी गला गिना होगो रदा खुरी उपरा बाजी गला गिना
सरपटी दउछे मुनु हंता ये मा जुडिशियल दुती के बेला केन कार सानी चिन्ही रे मुई चिन्हि जे ओल करी ना गो मामू मामू हे टकलियार बुठी तो तो कल्याण गो टकलियान हे बांगरी आगो जेते हेरा मन अछ चिन्ही तो हमें इडा गणेशर और जुडिशियल इडा मातृ शक्ति रे थिले इडा बिंदु बासनी के ना गो आकाश ने दिल को रहे सु ए हमें दिल को रहसु तू ना गो आकाशन ने जे नसु जे का करसु किछि नि के बा खाली रंधा बड़ा करसी रधा बड़ा गासवा जनता निका सती जहन मुन देसी ठीक करसु का बैलु खाता खाना निकुर बोलसी आर मुई जे नक्शा पिंधे बासिनी रे का करसु बोल ना कस्ती का करसु मुई हॉल फांसे खाली काटा कासटा हां आकाश घर डुली जेती होसे नि का हेटा जेते बेले पोल्हारुआ हले मते कादो करे करसी केतने केते हो गो बा नीचे में चीन बजा हां जिंदाबाद इगुआ कहि जों जे रे हमर ठाना रोसी जोन हदी लागे गो बा तू जन्नी एनी ठाउडिलु हेन पसा अछि हां भीतर कहला त हां पॉकेट रे नो मामू गो आगो होजी थिले तमे नोरे बाबू का भांगे थिला तमे चोरी मां भांगे थिला तमे चोरी सत्य তুমি যেন কথা কହୁଛ সত কହୁଛ কায় हां जार जन एडजस्ट करसी मुई तो হেনতা কায় তুই কাই होथिरा তোর প্রবলেম কানে রে বাবু এ বাবু দুতি ঘরে যেন কথা কহলে हां সে প্রবলেম রে মই भी পড়ি ছাপিলা যে তোর প্রবলেম কানা তোর কানা অসুবিধা কানা মোটা ভাঙি যাইছে পিলা কানা ভাগিছি কাড়া ভাঙি যাইছে हां এ বাবু हां मन भांगी जाईछी मोटा भी हंता गुटे जिनिस भांगी जाइछे छोटा कना भांगरा ढोल खोड़ा और मार छुदना खोड़ा विद्यालय खान भाई गुला खबरा और मन भाई गुला चिकरा जार दिल भीतर खराब थेसे हेडा में एडजस्ट करि पारसी ए मा टिके भितरे भितरे टिके एडजस्ट करतो मामुगो आगो होजी थिला तमे नोरे बाबू का भांगे थिला तमे चोरी मां भांगे थिला तमे चोरी আর কা কথা দি হেউ চদুগ মনা खोल खोटी दा আর কা কথা দি হেউ চদুগ মনা গন নর কানা মোর জাতুরি উঠে বাজি গলা কিনা হব সুনা তুরি উঠে বাজি গলা কিনা का बोलू छे तीनटा धांगरी चारटा धांगरी चाल भाटी चाल बुतल धर হুঁ করবা পড়ছে हां का बोलबा तीनटा धांगरी चारटा चाल भाटी चाल बुतल धर अच्छा फिर हुक करबा को बोजा हाँ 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 आर रे मोर हाथी रे मोतरी बस ने मोर रोजा कहला मने तो आ गाँव दिन हाथी पीठी केभे नहीं बसबू कहला जे काहला जे हेतार छोर केडा देखिचू ए मागो हां हाँ केते बेला बसी देबू और पहुंचे गाने के आगड़ा कचड़े दवा छक्का है देबू मारी दवा मोझी राजे चिरकी देबू आगो दुती का पहिले नंद तनुज की कार्य सुमरी लमते आज শ্রীকৃষ্ণ বইলে জানু নাহি কি শ্রীকৃষ্ণ বইলে জানু নাহি কি রঙ্গা অবতার জয়ী পাইছি গোপালু কিলে আর আজ যায় রাস করি নাই বস সজনি গো সজনি মতে গোপী মানে হেলে নাই গো সজনি
আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর কামেরু আর্থরে কহ তো আর্থরে কহ তো আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর কাহেলা যে মাকর ইডিয়েট বাস্টার্ড সাকার ধুকনা তোর ইংলিশ কারে মা ঝোলো ঝোলো দিছুছে জনতা পড়ি যা কই রত না রে পিলা হে 1600 হে গোপপুরে যেতি বি সুন্দরী অছন হে সম্পন্ন অত্যাসন হে রাধা রହୁଛି হ্যাঁ হ্যাঁ সে তারা খিরে সে সুন্দর আর মুই কানা খরাপ দিচ্ছে নে তুই মোর লাগি বহিয়া আছু পুতা মুই পুটকি হেলা পিগলেন তা দিছুছি না নে তুই মোর লাগি দেখ তো রাধা না রে পিলা হে রাধার এক তো এড়কি এড়কি রହୁଛି আর ডাঙ্গুড়িটা বলর দা দিছে হেতা কে মন করুছে শুন তো এ গার সে থতা বলে লড় করো বল গার সাগর মেঠা ঘিচবি না রে না মা তোটা লম রହୁଛି তোর মেছা লম লম রହୁଛି হাত কি আর না এ বাবু যাহার মন গেলে রসে মলি ফুল ফুল তেনে বাসে হ্যাঁ মোর তো মনটা কোঠানে আছে বাবু মামু ও ই পিলার মন করে সে রাধা ন আছে হ্যাঁ রত অলগা মাঝি মানে কি অলগা মনুষ পিলা যদি তোর মা কে দাঁতরে গাবরে তোর মা হ করবা যদি দাত্রি হইতিবা বল হ্যাঁ বল হ্যাঁ বলবা পিলা এ কথা কো হ্যাঁ ইয়াড়া সাড়া নি হ লুকে তোতে হিংসা করবে বেকার কথা শুনবু গালি লাগবু কেতে মার মর্দন লাগবু তুই ইয়াড়া সাড়া কারবার নি হ তুই মতে রক এ মাপর কেরছি মতে রক বলছি না রে রোজা ঘর পিলাকে রোজা ঘর টুকেল হেলে সিনা সাজবা ইয়ে হচ্ছে রোজা ঘর পিলা রাধা হচ্ছে রোজা ঘর টুকেল হে দুইটা চুড়ি হেলে সাজবা তুই বলিছু মতে রক বল হ্যাঁ শুন তো তুই যেটা গরিব দুঃখী মুই বি হেন্তা গরিব দুঃখী তুই মুই হেলে সিনা ভাল হবা না হো হ্যাঁ कहां बोली मन को जैसे राधा के मैं भाभी नहीं पहुंचे मो আগো শ্রীকৃষ্ণ পাইলে 16,000 মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর শ্রীকৃষ্ণ পাইলে 16,000 মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর বিশেষে ওটন্তি রাজ দুহিত বিশেষে ওটন্তি রাজ দুহিত চাপা কুদুতি চলা তুরি তো মতে রাজ তনর আগো কহিবু বুঝাই মতে আনি দেবুরাই আগো কহিবু বুঝাই আনি দেবুরাই আর সজনী গো তুতি কাগো সজনী গো নথ পিঁধি গো মোর পুটিকি রে কাম বসে লিবাই সজনী গো সুনামুই রে কাম বসে লিবাই বলছন তুই ঘরে তুই তো বাবু বল দেলু কথা নেই সরি থাই তার হ্যাঁ আমার কথাবার্তা নেই এ মা চিন্তা করিবি যা বলু তুমি হেন্তা বলো নাই বা মন করিছিল আর তুই মতে ডাকে দিলু বলে আনি নাই গো বা আগর ডিস্টার্ব হই গলা হ্যাঁ আগর কোবার যেতলে মই সেলুয়ার জম্ফর লোক ধরি এন্তা কোবার মানে চালে নি কহনো দিন না তো আর এবে গো বা শাড়ি পিনলে যে গুনলেই হচ্ছে এবে নি যেটা গলে টিকে ছন্দলে হউথিবা এবে ছাড়ি দিন আগর টুকা বলে পাঁচ টা আগর কোবার করে রে শুন তো ই পীরে বাগের করিলা ই পীরে করিলা নাই গো বা কোবার ছাড়লে ন মতে যা এ মজা গো নাই গো মোর ছুয়া মানে ছোট ছোট ছন কিনি হেতিলে মুই কোবার কার ডিস্টার্ব তো করি দেলু ই কোবার কার মুই মোর মন অলগা কোবার হ খাবা পিবা টবলে মুই আগ বসিবা হ্যাঁ খাবা টবলে মুই ছাড়ে নি পহলা छोरी কোবার এ বিলা ও দুটি ঘরকে বুঝাইগুর कहना का बोलছে হ্যাঁ नहीं बुझाला है नहीं माने बाबू হেন্তা কা হ্যাঁ বুঝাবা কে পড়বা बुझावा के पड़वा আগো দেখিছে আজ মই সুন্দরী ননিতে আর মুহুটা দা চকা জন গো দুটি আদি দে ধন পিলার গুলগুলা দেখ ফটোটে হেলে চলবা হ্যাঁ ফটো ফটোটে কাহার সঙ্গে কাট কেন বাউরি ফটো আননি বাউরিটা আনবো এ বাবু ফটো के का चटवा ना
নাই মা আমি কাকের মাঝে নাকি মার খুনা বিয়া খাই আগো দুতি আর দেখি দেলা বেলু মোর মন নেই বুঝুছে আর ঘাটি যে উঠে মোর মন গো দুতি আনি দে ধন এবা জ কোনা ভুজানি কো এ বাবু মোর মন দুতি টেরে টেরে দেখুছি দেখবো শুন তো হ্যাঁ তোরটা দেখলে মোরটা বি থপো থপো থিপি পড়তি এ বাবু হ্যাঁ পাশরি দেখি শোভা কারা তোরটা মোরটা নেই বো মুই দিকে গুলগুলা হয়ে গেল কে কোনা ভুজা খাইলে মুই নেই সেই পারে আগো দুতি কে জানে কে জাদু কলা রে আহা আর মুহে কাতার মোহনী থিলা আর শয়নে স্বপনে ও বাজাগরণে এ বাবু আর দেখুছ তার বদন গো দুতি আনি দে ধন আগো দুতি কোন ইনফা আজি দিনে বাগের জ বলছে এমা ই পিরে না বলুছে মই নাই বেলা নাই রহ বলে এমা পিরে বাগির বলুছে নাই গো মা হেনতা কে আজি দেইছে জনেকে দেখি এ আজি দেইছে জনেকে দেখি গো দুতি নেই হেলা টাকি গো দুতি নেই হেলা টাকে এন্তা শাড়ি গুটা পিন্ধি থিলা ধন পিন্ধি থিলা ধন এন্তা শাড়ি গুটা পিন্ধি থিলা ধন পিন্ধি থিলা ধন বাবুরে আমার দুতি ঘরে যেন্তা শাড়ি নেই পিন্ধিছন সেমানে भी एंता टाप गुटे पिंधिथिले पिला এন্তা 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 নেটটা होए আর কেটা পিন্দিলা তো কেটা রাখিন केच केचा बोलुछ মূর্তি গুলো পড়ি ছে হেলে শুন তো মূর্তি ফুল গুলো হে বাইকের জি পড়ি তোমরা তো মুকরা জাল লাগা ये बाबू मोठा हेला सेमाने जेन साड़ी पिंधिथन ए तार तो मोटा केंडे उठा बेटी तार तो मोटा केंडे उठा बेटी गोदुती नहीं हेला ताकी गोदुती नहीं हेला ताकी ए आदि दई छे जोने के देखी ए आदि दई छे जोने के देखी गोदुती नहीं हेला ताकी गोदुती नहीं हेला ताकी তো বাবু কেনতা হইছে কেনতা হেলা আমরা আগে আসি করি হ্যাঁ 4 বজলা ন আকে গলে ভাল হেবা বলছন জিমা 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 তেণু করি বাবু রে আগো যেন কলর শাড়ি পিন্ধি থাক মুড় টিকা ম্যাচিং করি থাক মুড় টিকা ম্যাচিং করি থাক যেন কলর শাড়ি পিন্ধি থাক টিকিলি কা ম্যাচিং করি থাক মুড় টিকা ম্যাচিং করি থাক বলুছে বিপিন আনি দেলে ধন আনি দেলে ধন বলুছে বিপিন আনি দেলে ধন আনি দেলে ধন আহ সখা ই জীবন বিতি যাবা দেখি দেখি গোদুতি নেই হেলা তাকি গোদুতি নেই হেলা তাকি আজি যাইছে জনেকে দেখি গোদুতি নেই হেলা তাকি গোদুতি নেই হেলা তাকি আগো দুতি
जेन जेनु से मोर राधा माई के मोर से सुना मुहि के मोर से सपुर मुहि के से मोर धार मुहि के देखला दिनु मैं ताहाकु भल पाउछे ताहाकु टिके आइन देबो बोली तुमको डाकली पहले मोर और सोले मोर केनता भी नहीं पारोगे साड़ भी नहीं पारोगे ए मायाड़े मारे हे दे जाना है ले हेवा तोर कथा पदे मानसिका हां हां जा तोर माने जी हां जा हां ये नहीं पारे मोर नहीं मां तो नमी देखे नहीं हो नहीं मोर काला बसे मुई दर्शन जिमिना हम डोड़ देखिए डोड़ देख पहले जाना की होगवा जे तो मोर कथा से जाना है ले हो पछे हमर हाथ को जे खाना जो पिलर को बाटे कर कोले ये गाड़ी खर्चा मोर हाथो खाई में जाए आगो हां तमे फोन पे खुली जो कि नहीं ना फुट पे पर रेटा फुटी जो केस नहीं ना केस नहीं ए पैसा बाबू हां केस मैं नहीं धरे जानी छु से धरबार कथा दूरर कथा हां रेट पड़ी दिला तू जतल हो और रेट रो दरो। हां कह केते ने बुझी केते ने बु आजी काली रेट पटाले गो बा मते एते रिस्मी लागसी सुन तो ए केते देबो बोलु सुगा होय दुनिया रे जेंटा 40,000 देबो हां सब कथा रो तो एंता रेट फेट पटाले मोर रिस्मी थोड़ी जाय कहला जी हमको माजी मन गासा सरकार केते देखला जे जार कोल्हार रोज में लोटा बट जिमो सकाल 8 बजे नो बेल बुड़ा तो गंदा गुली के समय एंता गिचे टेकी सुनो टेकी थिस टंका 150 देसी ए मां और एरा मने रो दरो टंका 150 दउछे जे बड़कर खाली गीत के टेकी थिले का को बाटा हला हना कोल्हार रोज में लोटा घिसुबा हेटा कहते और एरा मने काना काहे 300 टका देसी तुम आर तोरा तोर मार थुतना तोरा बोले रो तो जे रातिर कबाटी अधिकार रेट पड़वा दे पारबो रो केते केते पड़वा जे कहो 450 देबू 450 नेबू हां हां करू जे बिला तोर माने हां करि दउ छु देख सिने बाबू तू पटा मुई नहीं जाने बुआ काम कर दियो हनो हां काम कर दियो तू करू छु मा डिस्प्ले करू छा आगो आगो हमरी सोनपुर डिस्ट्रिक्ट रे ई बहुत डिस्ट्रिक्ट रे पत्रे देखो तो केन माइकला जे करी कबाटे कोले सकालु बेलबुड़ा तो कोले भी के 450 टका पाउचे जे पचरो तो हे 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 मनुष्य मान को 400 टका देबा हेले ई लेडीज मान को दउ छे हे मोदी सरकार आला हे नवीन सरकार आला काहे रे बाबू बिल्कुल नहीं घंटी हलाई दउ छे आगो दुती तमे मते पैसा मागलो हां नेबू नेबू है 450 नेबू इनी देले मुई देबी जा सुन सुन गो और सुन दुती का हे राधा लगबो जीवन जीवा इतक जान मुघा डाके आमे दुई भाई रही चुईने टाके आगो दुती ए राधा के हल्ला बोल के से तार संगे जन गुटे लेन छिड़ी ओसे हता के गले धरि आनु सेरेड़ा खुलन के कहर दे আর তুমি যদি সে মোর মাই গড়ি নেই আন দেব আর দিনা কেটে গলে মরি জিমিন গো ডক্টর দেইছে লেখে টিটানস দেইছে কেনটা টিটানস দেইছে নি দেই কিছু নেই দেই ট্যাবলেট भी नहीं দেই হে রাধা ले তোর দেহ ভাল হেবা বলা টেবলেট আনিছে ভিটামিন কেন আনতা টেবলেট আনিছে हां নিলে ক্যাপসুল নাই দিতু মুই গুটে কাম করি ছাকো যদি বাড়ি নি আসলা মন লাগি মুই সুজা আনি যা খাইমি হ্যাঁ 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 ঠিক রে হ্যাঁ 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 আর শুন শুন গো সুন্দুতিকা হে রাধা লাগি মোর জীবন জীবা শুন শুন গো সুন্দুতিকা রাধা লাগি মোর জীবন জীবা এ তাকে যা আনবু ঘাটাকে ধনলগি তাই নলাকে আজু দিনা কেটে গলে মরি জিমিনকো ডক্টর দেলা নলেখি ডক্টর দেলা নলেখি মরদুতি কো ডক্টর দেলা নলেখি
পোলালে দুতি বতে কেনতা গুলগুলা করু যে জানছু মুই অছা যে হ্যাঁ মুই অছা যে হেনতা কা আগো করিছে তাহাকে প্যার এই করে তো গেইগা পলাঙ্গির বুল্লা ওয়াল সারি দেলি নগো নাই ছাড়ুছে বেমা করিছে তাহাকে প্যার জিন্দগি এলা বেকার পলাঙ্গির বুল্লা ওয়াল সারি দেলি নগো নাই ছাড়ুছে বেমা এ বাবু বাবুরে ও মোর দিহে কাহেলা যে মাছে হেলানো নসি যাইছে কা হেইছে জানছু কা হইছে এ বাবু তুই যাহা খাবি তাহা বাতি হি যাউছে পিলা এ মোর আখি নিদ রে পিলা তেণু করে মই পহলা করে বুল্লা কে গলি হে বলাঙ্গীর কে भी গলি হে ওয়াল্टर के भी গলি পিলা কাহি কাম नहीं देला रे पिला মতে भी হেন্দা লাগুছে कहा के মতে हेंता का মোর আখি ভোগ নেই পেটে ঝুমরা নেই আকি ভোগ দিছি রে আকি ভোগ হেসি কেন সে কি আকি ঝুমরা নিব হ্যাঁ হিটা হিটা মুই ভেবেলেই ছালনি ন হ্যাঁ হ্যাঁ আগো দুতি যা যা গো দুতি সজনী আনি দেবু মোর মন নানি যা যা গো দুতি সজনী আনি দেবু মোর মন নানি যা যা বলে তোকে তরুণী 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 আরো দিন কেটে গলে মনি আজি দিনে বাগিরি যো আর কেভে নেই জীব ধন মামু রেটটা কোটি যাইছি নে দুটি ঘরে যেনটা নেবে নেবে তুই রেটটা ফাইনাল করে দে কহনি রাতির দরমা টিকে অলগা রহুছে কেতে আর দিনর দরমা অলগা রহুছে দিনের দরমা তো 150 টাকা সবের জানি মই 150 টাকার কভার করেনি হ্যাঁ। আর 150 টাকা কভার রে মই জানি হ্যাঁ কেতে নেবু 450 দেই পারবো হ্যাঁ নেবু আয় হ্যাঁ নেবু হে 450 আর কালো 150 তোর মা দেবা হে চেতন নেই দে ভাই কতরা তোর না বো নেই দে আর তো মই বাটা আলাদা পি দেলি আর সুই পইলি সুই পইলু হে पर बाटा असला बेल के पी देला और सुई पइला पैसा के पी देला बोलो का बोला रे हां अब पीला और सुई पइला 150 और 450 केते टंका हवा कह 150 और 450 सेनु इनके बोले वाला 50 बोले अंति गिरला 500 और 87 छथर हां छथर केते हला छथर ओलगा भूतियार दे कहला केते कम रे नहीं जामु आ तो 600 है बाबू केते 600 है गो रो तो 150 और आज पतरा मा का के ए रे मोर भाग मोर पुजा जे हाथ मिर्चा दे गनी मु कहा के साखी कर छे तोर मोर हिसाब किताब तू हे कहो केते हवा जे 450 हां और 150 केते बोल 600 600 हवा हां 600 हवा हां 2250 को हवा वाह बने ही पास करू छु रे मां 150 150 और 450 में से ना 2250 को हवा केंता कर हेला कह रो तो रावण सीता के कोला हरण मुई करू छे गुणन आमे दुहे करू छु मिश्रण केना ढुकवा ढुकु हवा सब हला
তো পড়াপড়ি করছি পুরা ঢুকবা দেখবু হ্যাঁ পুরা হিসাব চপ করে মারি বসবা বলে পড়িছিলে যে ঢুকবা হ্যাঁ নেলে নি হই হ্যাঁ পড়িছো পড়ভাটা পড়িছে যে কম পড়িছে হেই পারবা কিনে বলুছি ଟିକେ কার নি হবে ଟିକେ চিন আ দেখ 450 হ্যাঁ। আর 150 কেতে বইলু 600 600 বইলু হ্যাঁ। 6 3 কেতে 6 18 18 18 রে 450 মেশা তো কেতে হয় দেখবু ফের পারে में शामिल কেমন করবু 18 के 19 20 21 22 আচ্ছা 50 হেলা গো पूरा 22 तर 50 गेला আমি হেনতা হিসাব করছি মা হ্যাঁ বেলে এ বাজা মুই তোর মাইকে আইন দেমি